ई हरे साले ह, ई हमला धांध के रखे, ई हरे, ई हरे। मैं कहाँ धांध के रखे हंव साले, मैं खुदे इहाँ धंधाहूँ। साला जादूगर भी हरे लगथे। हव। अबे धांधे काबर हस हमन ला इहाँ, बंद काबर करे हस? मैं तुमन ला बंद करे हंव त इहाँ मोला कोन बंद करे हे साले? त ते का झोला छाप डॉक्टर हरस? अबे झोला छाप नहीं, एमबीबीएस डॉक्टर हंव, एमबीबीएस डॉक्टर। अरे रे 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 रे। और आप? मैं शहर के सबसे रईस आदमी। लंडानी जी? लंडानी नहीं बे, साहू। अरे रे। और आप? मैं प्रोफेसर, लइका मन ला स्कूल में फिजिक्स पढ़ात हंव। और साउथ वाला मन ला मैं फिजिक्स पढ़ाय रहेंव, और बॉलीवुड के सलमान खान ला भी मैं फिजिक्स पढ़ाय हंव। अरे। अउ मैं बाबा पिल्लू, बीटेक फ्रॉम छत्तीसगढ़ यूनिवर्सिटी। त प्रोफेसर साहब, वो लड़की के शरीर में आगे आत्मा, अउ ओला लेग गे हवा में। अब मोर कर रहिस शक्ति, एक गोड़ मारे जमीन में, महूँ पहुंच गेंव हवा में। त ग्रेविटी कहाँ गिस हे? अरे ग्रेविटी भाड़ में जाए, अइसन कोई चीजे नहीं रहे। पिक्चर मन में देखे, साउथ के में, सलमान खान के में, वइसने महूँ पहुंच गेंव हवा में। हा, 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 हा। मोर बात ला ध्यान से सुनो। ये तुंहर हाथ में जो घड़ी हे ना, हाँ, हाँ, वही घड़ी, तेकर कनेक्शन तुंहर पेट में लगे बम से हे। बम से बचे बर तुमन ला कोड ढूंढे ला पड़ही। सबके टाइम एक एक करके चालू होही। टाइम खतम होत ला तुमन ला रास्ता ढूंढे ल पड़ही कोड के जरिए। ये काम ला तुमन ला टीम वर्क म करे ला पड़ही। कोन्हो अगर बच जही, तभो ला तुमन ला आखिरी दम तक साथ में रहे ला पड़ही। आखिरी बंदा अगर मर गे, त बचे हुए सब बंदा मर जाहू। हा, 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 भाड़ में जाओ। अरे डॉक्टर साहब, घबराए का जरूरत हे? ये चूतिया बनाथे यार। मैं हावों, मोर रहते टेंशन नहीं हे। डॉक्टर साहब, मोर समय चालू हो गे। बता डॉक्टर साहब मोला, डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, इहाँ निकलना हे त हमन ला कोड खोजे लगही। वो बोलिस कि कोड में तुमन यहाँ से निकल सकथो। हाँ, हाँ, कोड से ही निकलबो। चलो, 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 कोड खोजो, कोड ढूंढथन। डॉक्टर साहब, सी मिल गया, डॉक्टर साहब। ओ मिल गे रे, ओ मिल गे। डॉक्टर साहब, मात्र टी बस खोजना हे, बन गे तहन कोट। हाँ, अउ कोट ला पहिना देबे तोर बाबू, तोर दाई के शादी में। अबे बाबा, ए। अबे साले अनपढ़ प्रोफेसर, टी नहीं होय, डी अउ ई होथे। अबे कोन प्रोफेसर बना दे बे एला? अबे यार, जल्दी से खोजो, मोर कर समय नहीं है। अरे टेंशन मत ले, हमन ला मात्र अभी डी अउ ई बस खोजना है। जब हमन ला पता है डी अउ ई खोजना है, त हमन खोजत का रहन, बोल देथन सीधा। हाँ साहू जी, बोल, कोड बोल, कोड। कोड। CO, CO. CO. ये खुलत भी नहीं है। सीओ में कहाँ देखे हो सीओ? सीओ। जे शब्द तुमन खोजत हो, वो नहीं है कोई दुनिया के पहाड़ा में। अउ कोड छुपे है साहू जी के पिछवाड़ा में। साहू जी, पैंट खोल। हाँ, हाँ, मैं नहीं खोलों, मोर समाज में बहुत इज्जत है। देख ले साहू जी, तोर जान तोर पिछवाड़ा में है, खोल तोर पिछवाड़ा, दिखा। सोच मत साहू जी, तोर पिछवाड़ा ल दे दे। ठीक है, देख ले। करहा करिया है लंडा। बे, कोड में ध्यान देव। पढ़ तो प्रोफेसर साहब, का लिखा है? चाइनीज में लिखा है, मोला समझ नहीं आत। अबे गंवार साले अनपढ़ प्रोफेसर, मैं पढ़त हूँ। साहू के पैंट खोलवा देव, एक शब्द बोल कर, अउ लौंडा मन इहाँ से बाहर निकलही, दरवाजा खोल कर। डॉक्टर साहब, मोर समय खतम होना है, बचा मोला, बचा, बचा। मैं का सबके ठेका ले हंव? अबे साहू, साले जब के आहस तब के रोवत हस ते ह। ए बाबा। ए साहू, बाबा ल अइसने मत समझ, एक मंतर मारहूं त इहिच कर कुकुर बन जबे। ले, बना एला कुकुर। हैं? बना। ए, बनही, बनही। ए साले आहे तब के रोवत हे। कतना समय बचे साहू? 5 सेकंड। अभी मैं तोला अपन शक्ति से बचाहूं। आजा साहू जी, आजा, तोला एती बचाहूं मैं। डॉक्टर साहब, गाड़ी। डॉक्टर साहब, कतना म बिक जाही गाड़ी ह? चल बे, बेचे के सोचथस, कोर्ट ढूंढना है, कोर्ट। चलो। डॉक्टर साहब, एमे तो कोई कोडे नहीं मिलत हे। अबे कोड आय। देखा भाई, जल्दी। पढ़ तो, पढ़ तो। लिखा। टिर्री इर्री निर्री। बे, अनपढ़ साले, मोला देखा। टिर्री इर्री निर्री, का लिखा हे बे? अबे, हमन तो राउंड 12 देख चुके हन बे, तीन पेड़ के नीचे तो लिखा हे रे। अरे। तीन पेड़ के नीचे कैसे? अबे देख, ये देख, जतना भी एम लिखा हे, सब्बो के शुरू अक्षर बड़े में लिखा हे। जैसे कि TEEN, तीन, PED, पेड़ के नीचे, इन जंगल। जंगल जाए लागही। डॉक्टर साहब, जंगल कहाँ हे? अबे, यहाँ पूरा पेड़ेच पेड़ हे, पेड़ेच पेड़। डॉक्टर साहब, यहाँ पूरा तीन तीन पेड़ हे। अबे यार, चिंता मत करो ना, मिलही वो तीन पेड़ हा। अबे यार, जल्दी खोजो ना, मोर समय कम बचे, 11 मिनट बस बचे हे। अबे यार, रो मत ना, मिलही पेड़ हा। 11 मिनट बस बचे। मिलही ना यार, शांत रहते हैं। चलो खोजो। एक, दो, तीन। अबे, चार पहली आथे। अनिल कपूर के गाना भी हे, वन टू का फोर। साला, इहाँ तीने पेड़ नहीं हे। डॉक्टर साहब, मोर समय कम बचे साहब। डॉक्टर साहब, मोला बचा दे साहब। अबे रो मत ना, मैं खोजहूँ तोर इलाज। चल। डॉक्टर साहब, मोला कैसे लागत हे? मोला कैसे लागत, चेक कर तो डॉक्टर साहब। साले भैरा हो गए साले। डॉक्टर, आवाज आत हे? हाँ, अभी सुनाइस बाबा पिल्लू, का हो गे रिहिस साले, सुनात नहीं रहिस। अरे डॉक्टर साहब, मोर समय कम बचे हे साहब, देख ना। चल ना बताहूँ तोला मैं। डॉक्टर साहब, ते कतना अच्छा आदमी हस साहब, तोर असन अच्छा आदमी मैं आज तक नहीं देखे हूँ। डॉक्टर गोली खाएगा, बाबा बच जाएगा। मार भोसड़ी के, मार, मार, प्रोफेसर मार। बाबा, का करत हस तेहा? प्रोफेसर मार, ये दुनिया में डॉक्टर के जरूरत नहीं है, मात्र बाबा के जरूरत है। गोली मार, गोली मार। अबे बाबा, ये कोड नहीं होही और कोई दूसरा कोड होही। अरे यही कोड हरे। अब मैं बाँचहूँ। अबे टाइमिंग तो खतम ही नहीं होय। प्रोफेसर, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, बचा लेन साहब, डॉक्टर साहब। अपन दानी बर साले जान से मारे के कोशिश करे, अब मैं नहीं बचाऊँ। ए, डॉक्टर साहब, टाइम खतम होने वाला है साहब, कुछ कोड नहीं मिले। प्रोफेसर, तोला मिलिस हे का कोई कोड? नहीं, मोला तो अभी कोई कोड नहीं मिले हे। डॉक्टर साहब, चार पहली आथे, तीन पहली आथे? अबे अनपढ़ प्रोफेसर, तीन पहली आथे, तीन। ओमेर मैं पेड़ देखे हूँ, तीन पेड़। साले हो, बोलत रुको भाई, रुको भाई, रुको भाई। प्रोफेसर साहब, जल्दी खोज, कोड मिलही। डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, एक कोड मिल गे। जल्दी पढ़ प्रोफेसर साहब, मोर समय कम बचे हे, जल्दी पढ़, जल्दी पढ़। साला का लिखा हे? अबे अनपढ़ जाहिल गंवार, का लिखा हे तेला नहीं पढ़ सकस, दे मोला। ये साला कौन से लैंग्वेज में लिखा हे? वाह, अनपढ़ जाहिल जंगली गंवार। दे, ये तो डॉक्टर के लैंग्वेज में लिखा हे, पढ़ तो डॉक्टर साहब। अपन दानी बर साले मोला मारे के कोशिश करे रहे, अब मैं तोला नहीं बचाऊं। जा, ते तांत्रिक हरस का, बहुत बड़े बाबा हरस का, तोर तांत्रिक शक्ति से अपन आप ला बचा ले। डॉक्टर साहब, 5 सेकंड बाचे, डॉक्टर साहब मोला बचा ले। डॉक्टर साहब, ये तांत्रिक बाबा, ये सब ढकोसला हे डॉक्टर साहब, मोला खुद पता हे ये सब के बारे में, ये सब कुछ बेकार हरे, मोला बचा ले डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, 2 सेकंड बाचे डॉक्टर साहब। जा, मैं नहीं बचाऊं तोला। तोला कुछ सुनात का प्रोफेसर साहब? प्रोफेसर साहब, मोरो समय चालू हो गे, मोला बचा प्रोफेसर साहब, बचा। अबे रो मत, वो डब्बा में कुछ लिखाय रहिसे, चल खोजथन। चल प्रोफेसर साहब। डॉक्टर साहब। का लिखा हे प्रोफेसर साहब? जल्दी पढ़, जल्दी पढ़। ये साला का लिखा हे? अबे अनपढ़ साले दे। धन अउ गो, धन मतलब हॉस्पिटल, गो मतलब जाना। अबे प्रोफेसर, डॉक्टर कर जाना हे, जल्दी चल। ए, अंदर कइसे आए तुमन? दरवाजा से आन डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोला बचा ले डॉक्टर साहब, मोला गोली लगे डॉक्टर साहब, लेकिन मोर कर पैसा नहीं हे डॉक्टर साहब। पैसा नहीं हे? पैसा नहीं हे त इलाज भी नहीं हे। मोला कोई फरक नहीं पड़े, तुमन जियो चाहे मरो, मोला सिर्फ पैसा से मतलब हे। निकल जाओ इहाँ ले। चल प्रोफेसर साहब, दूसरा हॉस्पिटल, जल्दी चल। चल, चल, बैठ, चल। हाँ। चल, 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 जल्दी चला। हाँ, हाँ, हाँ। डॉक्टर साहब, ते चिंता मत ले, मैं जल्दी पहुँचात हूँ तोला। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। सॉरी डॉक्टर साहब। साला मैसेज। छोटा इंस्टीट्यूट। बेटा, बेटा, बेटा। सर, ते इहाँ? आओ, कुछ कोड आहे का बेटा तोकर? मोर कर तो कहीं नहीं आहे गा। का होगे, परेशान लगत हस सर? कुछु नहीं, अउ बता तोर का हाल चाल हे? ए दे, पढ़े लिखे नहीं हँव, खेती किसानी करत हँव। एकर कर तो कहीं कोड नहीं आहे। बेटा छोटा आइंस्टीन, एक आदमी 1 घंटा में काम ला करथे त दू आदमी के घंटा में काम ला करही? मैं पढ़े लिखे नहीं हँव, मैं कइसे जानहूँ? जल्दी बता बेटा, जल्दी बता। मैं नहीं जानँव, मोला नहीं आय। का पढ़े हस रे साले? मोला तिही ह पढ़ा, ते बता का पढ़ा? साले आज मैं अच्छा से पढ़ा रहतेंव त आज मोर जान बच जातिस। बाबा, बाबा, मोर भाई के जान ला बचा ले, ओकर तबीयत बहुत खराब हे, मैं ओला हॉस्पिटल में लेगे हँव। अबे ते पागल हस, ते कोन हस? तोर भाई के जान ला सिर्फ मैं बचा सकथों। दुनिया के कोई डॉक्टर, कोई दवा, कोई दुआ कुछ नहीं बचा सके, सिर्फ मैं बचा सकथों। तोला बोले रहेंव ना, मोर बर वो तीन सामान लेके आबे, ला हस ओला? ले दे बाबा, ला हूँ। राजू, राजू, तोर भाई। भाई। डॉक्टर साहब, मोर इलाज कर दे, लेकिन मोर पास पैसा नहीं है। पैसा नहीं है? पैसा नहीं तो इलाज भी नहीं है। मोला सिर्फ पैसा चाहिए, चाहे ते मरा चाहे बाचा, मोला कोई मतलब नहीं है। निकल जा इहाँ। गुरुजी, एला समझा दो। अबे, कोई चीज समझे के जरूरत नहीं है, ते फीस जमा कर, मैं इसने पास करवा दूं तोला। सब तोला छोटा आइंस्टीन कथे, त ते अपन आप ला आइंस्टीन समझ ले हस। कोई पढ़े वढ़े के जरूरत नहीं है, फीस जमा कर, मैं इसने पास करवा दूं तोला। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस? अगर अच्छा लगिस होही त समझा था ना, समझा था ना, समझा था ना, त कर देव ना।